नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आज के एक नया व्लॉग वीडियो में आप सब झन के स्वागत हे। त संगवारी हो, आज ना हमर गांव में राम सत्ता के कार्यक्रम चलत हावे, मतलब ना आजे से जो है चालू होइस हावे। और मैं अभी ना संगवारी हो घर में मस्त अकेला हावों, मस्त लगत हे अभी। और देख सकत हो मैं कैसे दिखत हूँ संगवारी हो, कमेंट में कमेंट करके जरूर बताओ। और देख सकत हो सब तनी मस्त मतलब अस्त व्यस्त पड़े हो, मतलब ध्यान मत दू। संगवारी हो, अभी ना तुमन ला सुनात घलोक होही कि राम सत्ता के जो है कार्यक्रम चलत हावे। और टंकी में ना संगवारी हो लगे हावे पोंगा हा, तेकर आवाज बहुत ज़्यादा गूंजत हावे मोर मोबाइल में, तुमन ला सुनात घलोक होही। और मैं तो हावों संगवारी हो, देख सकत हो छत में, और वो सामने में दिखत हावे ना, तेमे लगे हावे, ठीक है। और देख सकते हो संगवारी हो, जस्ट छत के ओकर सामने में ही जो आमा के पेड़ हावे। और ये दे संगवारी हो, मोर सब सामान मन ये दे पड़े हावे जतर खतर, देख सकते हो। ये दे कुछ इस टाइप से हावे, पूरे देखात हावों। ये देख, ओ कर ले महाड़े हावे ना, ते यहाँ देख कैसे महाड़े हावे जतर खतर सब। ये दे। त संगवारी हो, अभी मैं हावों बखरी में, मस्त अच्छा मस्त हरा भरा हावे। तुमन ला देखाए के कोशिश करथों, बहुत ही जबरदस्त एकरा फूल फूले हावे। ये तनी देख सकथो संगवारी हो, कुछ इस टाइप से फूले हुए हावे, मस्त कई गजब लगत हावे। देख सकथो ये दे कुछ इस टाइप से हावे। और जस्ट संगवारी हो, बखरी अंदर में घुसबे तो ये देख सकथो मस्त कुआं हावे। और ये सामने में ये दे मस्त मतलब आमा के पेड़ भी हावे। और खेत हावे संगवारी हो, एकरा ना तीन ठा खेत हावे, बीच में खेत हावे ना, ते हमर वाला खेत हरे, ये वाला जो दिखत हावे ना, वो वाला हरे संगवारी हो, बड़े पापा घर के खेत हरे, ठीक है। तो संगवारी हो, तो चलो चलथन घर। और हमर मन के ब्लॉग ह आप मन ला कैसे लगथे, ओला कमेंट में कमेंट करके जरूर बताहू, ठीक है। ये देख सकथो संगवारी हो, कुछ इस टाइप से हावे हमर घर ह, देख सकथो। तो कंटिन्यू बने रहो ब्लॉग में। तो चलो संगवारी हो, चलथन हमन अभी राम सत्ता सुने बर जात हावन। और फिर से संगवारी हो वही रास्ता से जावत हावन, काबर कि राम सत्ता सुने बर ओ तनी ना संगवारी हो जावत भी नहीं बने, तेकर सेती ना मस्त ये तनी ले मस्त नज़ारा देखत देखत जाबे ते वाला बहुत ही जबरदस्त लगथे। तुमन ला दिखाए के कोशिश करथों, ये वाला सीन बहुत ही जबरदस्त हावे, कुछ इस प्रकार से हावे, देख सकथो। संगवारी हो, ये हरे पीपल के पेड़, देख सकथो बहुत ही बड़े हावे, ये दे कुछ इस टाइप से हावे। और सामने में ना संगवारी हो, ये हावे मतलब मंदिर बने हावे, तेमे शंकर भगवान महाड़े हावे। और ये तनी देख सकथो मस्त बजरंग बली बहुत ही जबरदस्त दिखत हावे ये दे। और तुमन ला देखाथों, देख सकथो संगवारी हो, ये हरे शंकर भगवान के मंदिर। और न संगवारी हो, मैं चप्पल पहिनों तेकर वजह से अभी नहीं जावत हावों, तभो ले थोड़ा बहुत दिखत होही, देख सकथो। तो चलो चलथन राम सत्ता सुने बर, तो कंटिन्यू बने रहो ब्लॉग पे। तो संगवारी हो, देख सकथो अभी हमन ला यही वाला रास्ता से जाना हावे। और पानी बहुत ही ज़्यादा भरे हावे, देख सकथो कुछ इस टाइप से भरे हुए हावे। संगवारी हो, ये तनी तुमन देख सकथो हमर साथ में आगे नारायण दोस्त। और अभी हमन जावत हन संगवारी हो राम सत्ता देखे बर। कैसे जी, कैसे लगत हे? बड़ गर्मी लागत भाई। बड़ गर्मी, हाँ, ओकर जावे तो ज्यादा लगही। कैसे जी? हाँ यार। बहुत ही ज्यादा संगवारी हो तनी पब्लिक हावे, हावे नहीं? हमला पता नहीं है यार। तो दिखाए के कोशिश करूँ संगवारी हो, बने रहो ब्लॉग में। संगवारी हो, तुमन ला आज के वीडियो कैसे लगिस हावे, तेला मोला कमेंट में कमेंट करके बताहू। और न संगवारी हो, मैं तो ज़्यादातर वीडियो नहीं बना पा हूँ, तेकर ले मैं आप मन से माफ़ी मांगना चाहत हूँ, काबर कि न संगवारी हो, बहुत ज़्यादा महफिल रहिस हावे, तेकर वजह से नहीं बना पा हूँ। और देख सकते हो, हमारे साथ हावे इनके अल्ट्रा स्टेटस, बहुत ही ज़बरदस्त स्टेटस वीडियो बनाथे। तो संगवारी हो, बहुत ही ज़्यादा आप मन ला कैसे लगिस, तेला कमेंट में कमेंट करके जरूर बताहू। कैसे जी? हाँ, तो अभी हमन जात हन घर, देख सकते हो कुछ इस टाइप से है और गांव के रास्ता है। कैसे नारायण? यस। अच्छा लगत हावे। ये देख सकत हो हमर गांव के ग्राम पंचायत कुछ इस टाइप से हावे। संगवारी हो, ये सामने में दिखत हावे ना, ये हमर ग्राम पंचायत है, सिन्हा भवन है। और लगातार ना संगवारी हो, हमर गांव में ना सिन्हा भवन के बाद साहू भवन, साहू भवन के बाद का भवन कहते हैं? निषाद भवन। निषाद भवन। ऐसे ना संगवारी हो, तुम्हर गांव में नहीं होही, ऐसे भवन लाइन से रथे न। तो इसने देख सकते हो, हमर गांव में अइसनेच हावे, देख सकते हो, ये निषाद भवन, ये साहू भवन और सिन्हा भवन, कुछ इस टाइप से हावे हमर गांव के माहौल, बहुत ही जबरदस्त हावे, देख सकते हो। और सड़के में ना संगवारी हो, खेत हावे, ये दे, मस्त है ना जी। हाँ, और ये तनी सब्जी वब्जी बोआए हावे, जेला जरूरत पड़ही तेला मोर से संपर्क कर लूहू।